हनी आ आ आ जल्दी आ ओला ओला जल्दी आ आ आज भी मुझे जाऊँ बाहर अरे बास जीवा बुलिया जीवा कपाट खोले जीवा खोले खोले खोलुनु खोले तू एकुटिया पड़ा मुझे भी नहीं जा आ आउ थे जा आ से आ आसुनु बुलिया जीवा हौ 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 चल बुलिया जा चल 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 कुआड़े जीवा चल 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 कुआड़े जीवा कुआड़े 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 जीवु एड जीवु हाँ नाई मु ऑफिस रो आसे जीवा